ये बहन की लग गयो हसन भाई एते देखे छिया झीट जाट में जो मतलब कोनो माल यार पटे वाला छै की देखो इतना दिन से सिनेमा माल के चक्कर में घूम फिर रहल छियै त माल नहीं पटे हेलो तो हमरा बर्बाद कर देलकै ओकरा चक्कर में तो हम कहां न घुमलिए भाई जो गुलाब बाग फक्सीबाग पूर्णिया भागलपुर सगरे वो हमरा बर्बाद कर देलकै तोरा केना पड़ जेता तू ना जब तोरा बर्बाद कर रहा था ना जाने छो हसन जी आता पड़ता है देखो ना आवे वाला छे आदमी नहीं था तोरा चक्कर में ना